ཉིན་གུན་གནས་ཚུལ་གཟིགས་མཁན་ལྷན་རྒྱས་ཚང་མ་ལ་ཇུ་ལེ། ལྷན་རྒྱས་སི་གནས་ཚུལ་ཀུན་ནང་པོ་ང་འཇིགས་མེད་དང་མོ། ཨི་ཊ་ལི་ནང་ཚོགས་སེ་ཡོད་མཁན་ནི་G7ནི་ཚོགས་པའི་ནང་སྲིད་བློན་ན་རེན་དར་མོ་དི་སང་ཁག་ཐུག་སེ་ཞིག་ནང་ཡིན་ནོག། ཨི་བོ་ནང་འབྲེལ་ཏེ་ཨི་སྙན་སྒྲོན་པོ་གཟིགས་ས་མཛད། मौजूदगी कल की पहली ही यात्रा G7 समूह और इटली के साथ भारत के आयोजित हुआ था और जहां पे न्यू दिल्ली डिक्लेरेशन अडॉप्ट की गई थी, जिसमें ये सब G7 के नेता थे कि वो उसमें एक सिनर्जी ढूंढ पाएं न्यू दिल्ली डिक्लेरेशन और बोर्गो इग्नासिया कम्युनिके के बीच में, और जो एग्री किया गया था उनको जल्द से जल्द इम्प्लीमेंट करें और वो प्रायोरिटीज को, चाहे वो क्लाइमेट चेंज पे हों, चाहे वो डेवलपमेंट की प्रायोरिटीज हों, चाहे वो ग्लोबल सप्लाई चेन डिसरप्शंस को लेके हो, चाहे फूड सिक्योरिटी को लेके हो, उन मुद्दों पर दुनिया इकट्ठा हो, खास करके G7 और बाकी जो आमंत्रित देश हैं, वो एक यूनाइटेड मैसेज भेजें बाकी की दुनिया को कि अब वक्त आ गया है कि ग्लोबल गवर्नेंस आर्किटेक्चर में सबकी बराबर की हिस्सेदारी हो। ལ་དྭགས་རང་སྐྱོང་ཚོགས་པ་གླེ་སྡེ་དཔོན་བཀྲ་ཤིས་རྒྱལ་མཚན་ནས་ལ་དྭགས་སི་ནང་ཇིའོ་ཐར་མལ་ལི་འཆར་གཞི་ཀུན་ནི་ཀ་ལས་འགྲུལ་ལེན་ཡོད་མཁན་ཀུན་ནི་སྐོར་ལ་གྲོས་བསྡུར་མཛད་ཅེས་ས་ཚོགས་པ་ཞིག་འབོད་ད་མཛད་ཐོག་སྡེ་དཔོན་ནས་ཇིའོ་ཐར་མལ་ལི་ཤུགས་རྒྱུ་དེ་ལ་དྭགས་སི་ནང་ཡང་ཡང་བཀོལ་ཉན་ཅེས་ཅན་ནི་གློག་ཤུགས་ཐོན་སྐྱེད་རྒྱ་ཆེན་མོའི་ཐོག་ནས་ཅོ་ཉན་ཅེས་སི་ཁྱུད་ཡོད་མཁན་ནི་སྐོར་ལ་ཤད་ད་མཛད་དེ་ནོག། ཚོགས་པའི་ནང་སྐོར་ཟོག་སྤྱི་འཐུས་ཀརྨ་རྣམ་གྲགས། སྐོར་ཟོག་དང་སུམ་མདོ་སྒམ་ཡུལ་ལི་འགོ་པ། ONGC འཐུས་མི། དགོན་པ་དང་སློབ་གྲྭ་ཁང་ངི་འཐུས་མི་ཀུན་ནང་བཞུགས་ས་མཛད་དེ་ཡོད་པིན། རང་སྐྱོང་ཚོགས་པ་གླེ་སྡེ་དཔོན་བཀྲ་ཤིས་རྒྱལ་མཚན་ནས་ནུབ་རེ་ཤ་ཚེར་བྲག་ནེ་དང་ལག་གཞུང་བདེ་སྐྱིད་དེར་ཙམ་པ་གསར་བཞེངས་མཛད་ཅེས་སི་འཆར་གཞི་ཀུན་ནང་འབྲེལ་ཏེ་ཚོགས་པ་ཞིག་འབོད་ད་མཛད་ཐོག་ཚོགས་པའི་སྐབས་ཨིར་ཙམ་པ་གསར་བཞེངས་ཅོ་ཅེས་སི་གནས་སི་སྤ་སྤེ་ཀུན་ནི་ཀ་གྲོས་བསྡུར་རྒྱས་པ་མཛད་དེ་སྟིང་ནེ་སྡེ་དཔོན་ནས་ACPWD ཡ་གནས་སི་ཀ་སྐྱོད་དེ་གཟིགས་རྟོག་མཛད་ཅེས་ལ་བཀའ་སྤེལ་ལ་མཛད་དེ་ནོག། ཚོགས་པའི་ནང་རྒྱ་གར་རི་སྤྱི་འཐུས་རིག་འཛིན་ལྷུན་གྲུབ་བང་བཞུགས་ས་མཛད་དེ་ཡོད་པིན། འབྲི་གུང་སྐྱབས་མགོན་ཆེ་ཚང་རིན་པོ་ཆེ་མཆོག་གི་དང་ཨ་ཏི་ཙེ་དགོན་པའི་ཞིག་གསོས་ཕུལ་ཏེ་ཡོད་མཁན་བོ་བཀྲ་ཤིས་རབ་གནས་དང་འགོ་འཛུགས་རྟེན་འབྲེལ་མཛད་དེ་ཨིན་ནོག། ཨི་སྐབས་སྐྱབས་རྗེ་བ་ཀུ་ལ་རང་གྲོལ་ཉི་མ་རིན་པོ་ཆེ་མཆོག། བླ་མ་དཔལ་ཆེན་རིན་པོ་ཆེ་མཆོག། འབྲུག་པ་མཐར་ཕྱིན་རིན་པོ་ཆེ་མཆོག་དང་འཛིན་སྐྱོང་བསྟན་འཛིན་ཆོས་འཕེལ་ཀུན་ནང་བཞུགས་ས་མཛད་དེ་ཡོད་པིན། རན་ཐག་ཟོས་གར་རི་ལྡེས་གྲ་སྒྲིག་གི་ཀ་དང་ཀར་གིལ་ལི་ནང་ང་ཤ་ཡོག་ཟེར་མཁན་ནི་ཟོས་གར་བོ་གཟིགས་ར་ཕུལ་ལ་མཛད་དེ་ནོག། ཨི་སྐབས་གསར་སྤེལ་ལས་ཁུངས་སི་ངེས་སྟོན་པ་གཞོན་པ་ཨིམ་ཏི་ཡཱས་ཀ་ཅོ་དང་གཞན་སྐུ་མགྲོན་པ་མང་པོ་ཞིག་བཞུགས་ས་མཛད་དེ་ཡོད་པིན། कोई न कोई पाकिस्तान है इस वक्त, क्योंकि उस वक्त जब रात को लड़ाई हुई। दफ्तर गई हूँ मैं, किसी ने भी अब तक जवाब नहीं दिया मुझे। आप समझ नहीं जो किरदार है वो एक तुर्तुक बेस्ड है और हमने पहले इस कैरेक्टर को करने के लिए तुर्तुक में रिसर्च किया, बहुत सारा कहानियाँ सुनी। उसमें से जो हसीना का कहानी है वो हमें बहुत ही कनेक्ट किया और जिस वजह से मैंने उस कैरेक्टर को पढ़ने की कोशिश की, मतलब लोगों से बातचीत करके और उनके बारे में पता करके। फिर धीरे धीरे हम लोग जिस तरह से थिएटर का एक प्रोसेस होता है उसमें जिस तरह से हम कैरेक्टराइजेशन करते हैं उसी तरह हमने उस कैरेक्टर को भी किया है और उसको निभाने की कोशिश किया है। हम तुर्तुक में भी गए, वहाँ लोगों से कहानियाँ सुनी तो कहानियाँ काफ़ी इमोशनल थी, काफ़ी उसमें इंटेंस था। और मुझे सबसे पहले ये लगा कि अभी बहुत ज़रूरत है ये कहानी कहने की, जिस तरीके से मुल्क की हालत है, जिस तरीके से बातें चल रही है, तो इस दौरान अगर ये कहानी कही जाए तो काफ़ी जियोग्राफिकली और पॉलिटिकली एक इंटरेस्टिंग साउंड किया जा सकता है। तो हमने फिर उस मंजूर के पर्सपेक्टिव से नहीं, बट हसीना के पर्सपेक्टिव से कहानी सुनाने की कोशिश। ཁྲིམས་འགལ་ཅོ་ཁན་གུན་ནི་ཁྲིམས་སི་ནང་ང་རྒྱ་གར་རིས་2023མི་ནང་ང་འགྱུར་བ་ཁྱོངས་ཏེ་ནོག། ཡང་འི་ཁྲིམས་སོ་མ་གུན་ཇུ་ལའི་ཚེས་1ནེ་ཕར་ལ་ལག་ལེན་ནང་ང་ཁྱོང་ཅེས་སི་ཚོད་ཨིན་ནོག། འི་ཁྲིམས་སི་ནང་ང་ཀོ་མིའུ་ནི་ཊི་སར་ཝིས་སང་བོར་ཏེ་ཡོད་དེ་ནོག། एक क्रांतिकारी कदम है। सामुदायिक सेवा के तहत एक निर्धारित समय के अंदर अवैतनिक कार्य करना होता है। जो किसी व्यक्ति द्वारा किए गए अपराध की प्रकृति पर निर्भर करता है। यह सेवा अपराधी को जिम्मेदार बनाने के साथ ही कारावास पर पड़ने वाले बोझ को भी कम करता है। सामुदायिक सेवा जरूरतमंद लोगों के अलग-अलग समूहों को मदद करने के साथ ही उन्हें कौशल सीखने में भी सहायक है, जैसे बच्चे, वरिष्ठ नागरिक, विकलांग लोग, भाषा सीखने वाले आदि। ལྷན་རྒྱས་ཟིན་ན་ཀུན་ན་པོ་ངན་གུན་ན་སུལ་ཀུན་ཐུན་ཕི་ཏོ་ན་སུལ་ཀུན་ཉམ་པོ་ཡང་སྐྱར་མཇལ་ལེན་ཏེ་ཏེ་ཚུགས་པ་ང་དགོངས་པ་སལ་ལ་མཛད། ཇུ་ལེ།